मोर पास पहुंच चुके हे, आप मन देख सकत ह प्रोडक्ट। संगवारी, फाइनली मोर लाइट फिट हो गई, आप मन देख सकत ह कैसे दू ठा आँखी के दिखत हे। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करता संगवारी हो। तो संगवारी हो, आज मैं अनबॉक्सिंग करने वाला हूँ। मीशो से एक ऑर्डर कर रहे हैं प्रोडक्ट मैं ह, तो फाइनली मोर पास पहुंच चुके हे। आप मन देख सकत ह प्रोडक्ट। तो ये प्रोडक्ट का प्रोडक्ट है, जो मोर स्कूटी के लाइट ग्लो वाले एक ठो का नाम से रथे, याद नहीं इंग्लिश में ही। तो जो हमन नहीं लगाथन भाई स्कूटी में, गाड़ी में, जो लाइट कम देथे ओकर बर नीचे में डाल के अच्छा से, ताकि गड्ढा खचवा दिख सके, ठीक है। तो मोर स्कूटी के जो बिगड़ गए हालत, आप मन जानते हो, डेली ब्लॉग देखत होता। हाँ, तो वह बिगड़ गए, ओकर वजह से नीचे में दो ठो फोकस लगा के का ग्लो बाल कैसे टाइप के कथे ला, लाइट, स्कूटी वाला लाइट, ठीक है, बीके वाला। तेमे मिलही मोला दो ठो लाइट बताए रहिस हे मीशो में, और एक चुटकी बटन, ओकर ऑन ऑफ करे के। तीन ठो रहिस हे में, अउ बताए भी ओमे। तब देखत हन कहाँ निकलथे, निकले, अनबॉक्सिंग करत हन एकर। तो फाइनली मोर पास पहुँच गए, अभी पहुँचे हे। आज के डेट का है रोशनी? 5। आज के डेट है 5 अक्टूबर, ठीक है। ते ब्लॉग ला कभू भी देखत हो, ठीक है। तो चलो एकर अनबॉक्सिंग करथन, आप मन सिनेमेटिक शॉट या अच्छा से देखत हो। अच्छा से लाने साइड में दिखत ना? तोरे भरोसा मा बैठी हूँ दाई, कब आवे तैं मोरे अंगना। टेप मारे पड़े। ना, ना, ना। माँ ओ, मोरे माँ ओ। कुछ इस प्रकार के संगवारी अनबॉक्सिंग करत हूँ मैं, तो कुछ जाना मैं अनबॉक्सिंग ला। चिरथन फारथन, चिर देलू फार देलू रे मोर लव लेटर। चेहरा नहीं दिख। ता का हो गई? इच ला दिखा। हाँ। कुछ इस प्रकार से अनबॉक्सिंग करत हम यहाँ, कुछ तो पता नहीं है खास है कैसे करना है, का करना है, चीर देथन सब अंग ला। ठीक है। ओ my God, पूरा निकाल देथन यहाँ। ये देखो आप मन के सामने ही गुट्ठा में कुछ इस प्रकार से मोर जगह आहे। अरे अतका दूर तो निकली गए। यहाँ पर है हमर प्रोडक्ट। तो ये देखो लाइट ऑन ऑफ करे के, ये देखो अच्छा से दिखाई देत हे ना, ऑन ऑफ करे के लाइट। तो देखथन आगे का का मिलही हमन ला। तो यहाँ पर है प्रोडक्ट संगवारी हो, दे डब्बा को यहाँ फेंकते हैं और यहाँ पर है कुछ लाइट। तो आप मन देख सकत हो कुछ इस प्रकार से लाइट, ये देखो। और यहाँ पर एक और दो प्रोडक्ट रहिस हे, ओनली 217 रुपया में। ये देखो, अगर अच्छा से जलही तो ठीक है। देखत हन चेक करके, वो बोलिस साहब जी है कि चेक कर लो अच्छा से, 4-5 दिन के समय रहथे, आप मन रिटर्न भी कर सकत हो मीशो से। आप मन ऑर्डर करत हो तो आप मन जानत हो। ये मोर दूसरा प्रोडक्ट है मीशो से जो ऑनलाइन में शॉपिंग करे हूँ। पहला रहिस हे मोर ट्राइपॉड जो मोबाइल वाला पकड़था, ठीक है, अड़का जान, ब्लूटूथ वाला वो रहिस हे, और ये दूसरा प्रोडक्ट है मोर। तो कुछ इस प्रकार से प्रोडक्ट आप मन देख सकत हो, ये देखो। तो चलो संगवारी हो, आप मन प्रोडक्ट पूरा आप मन ला बता दे, कुछ इस प्रकार तीन ठा प्रोडक्ट है। तब एला फिट करो, मिस्त्री जाबो, का है कैसे देखबो। संगवारी हो, आप मन अभी देखे हो प्रोडक्ट में का का निकलिस, कैसे निकलिस, आप मन ला बताए हो अच्छा से। तो अभी मिस्त्री के पास पहुंच चुके हो और मिस्त्री अभी खोलत हे। तो मोर स्कूटी में साइड में लगा है जो ग्लो वाले है दू ठा लाइट वाला, आप मन ला बताए हो। तो चलो देखत रहो। बस मिस्त्री हमर बनात हे, हमर मोहल्ला के मिस्त्री है, ठीक है, बहुत पुराना मिस्त्री है। तब देखथन कैसे लगाथे, का करथे, कैसे करथे, तेला मैं तो कुछ जानो नहीं। चलो आगे कंटिन्यू बने रहा। ये ना चाबी। बिगड़े नहीं है का? संगवारी, फाइनली मोर लाइट फिट हो गई। आप मन देख सकत हा कैसे दू ठा आँखी के दिखत हे। तो यहाँ थोड़ा वायरिंग के काम कंप्लीट हो चुके हे। अब एला कसत हन और ढक्कन ला देबो, तहन आगे आप मन ला मिलथन। तो संगवारी, फाइनली हमर गाड़ी के लाइट आप मन देख सकत हो, बग बिग करत हे। तो चाबी वाला फिट कर दे भैया जी। आए देखो, यहाँ पर एक लाइट, यहाँ पर एक लाइट, तो कंप्लीट हो चुके हे मोर स्कूटी। अब कभी भी समय रात में नहीं घोले, या हमेशा ये लाइट है ना, ये दे, ऐसे ऊपर भाग जाती ऊपर। कभू ना ठीक से उबड़ खाबड़ दिखाई नहीं दिस, ओकर वजह से मीशो में मंगाए हूँ। तो बढ़िया तो लाइट अच्छा से जलत हे। अब देखत हन रात के कैसे दिखथे त। तो चलो संगवारी हो, मिलबो नवा ब्लॉग में कुछ नया के साथ। और अगर अच्छा लगिस होही हमर मिस्त्री के बनाए के तरीका ह, त जरूर रहू हमर गंडेलिपा में ही। मोर कमेंट बॉक्स में कमेंट करहू, चैट करहू, तो आप मन ला जरूर पता बताहूँ। हमर गाँव में आ जाहू नून पानी में, अउ आप मन ला बनाए के तरीका सारा कछु भी रहे बना दिही अपन, फिर टीवी, कूलर, पंखा, का का हर चीज बनाथे टोटल। तो ठीक है, अच्छा लगिस तो चैनल ला सब्सक्राइब करहू, वीडियो लाइक करहू, शेयर करहू। तब तक के लिए बाय बाय।